जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हूँ कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। ता मैं करत हूँ आज नेक्स्ट दिन अपन नया ब्लॉग के शुरुआत। आज दूसरा दिन हरे सारिका दीदी के घर में, मतलब मोर जेठानी के घर में। त सबसे पहली संगवारी हो, मोर चैनल में अगर आप मन नया आए होही, पहली बार देखत हो, त चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, अउ वीडियो ला लाइक कर दुहू, अउ कमेंट करे बर झन भुलाहू। त ब्लॉग वीडियो में बने रहू। अभी हमन कहीं जात हन, हमन जात हन मूवी देखे बर। त चलो चलथन, अउ बने रहो वीडियो में। ए दे, बैठे हवे मन ह। तैयार तो हो गइस का? चल ना अब, अउ के घंटा लगही? जल्दी खाना हो सर। ए दे, ओकरे के इंतजार करत हन, नाश्ता करत हवे। सब लोग खाना। तन चलबो ओकर बाद। त चलो। ए दे, ले देख, निकलिस घर ले, पिक्चर आधा हो जाही तब जाहू। ए दे, जूता पहिनत हे महाराणा प्रताप ह। त चलो, चलथन पिक्चर देखे ला। रायपुर शहर ला तोला घुमाहूँ, राज टाकीज मा फिल्म दिखाहूँ। बड़े बड़े होटल मा खाना खवा के जंगल सफारी के सैर कराहूँ। जैसने कहिबे तैसने करहूँ। एकर फीलिंग रहिस और मैं शेयर करे हूँ। तो चलो, टाटा। निकल गेन फाइनली घर ले हमन ह, नहीं तो ओमन आत अभी पीछे। एला देखो, संतोषी नगर में हवन अभी हमन। त देखो, हमन आए हन अभी नया रायपुर। नया रायपुर के लोकेशन कितना खूबसूरत दिखथे और बहुत अच्छा भी लगथे वो तरफ जाए से। त चलो संगवारी हो, वीडियो के मजा लेवो आप मन ह। देखो, अब जा, मस्त, एकदम मस्त लागत हे, मतलब सच में दिल गार्डन गार्डन हो गया मोर। मैं आरू सब पिक्चर देखे ल जात हन मल्टीप्लेक्स में। डार्लिंग प्यार झुकता नहीं, डार्लिंग प्यार झुकता नहीं मूवी के नाम हरे। सीजी फिल्म हरे संगवारी हो। इतना मजा आ रहा है, बहुत ज्यादा। हाँ, ए देखो संगवारी हो, हमन यही आत हन मूवी देखे ला। फाइनली पहुँचने वाला हन, थोड़ा देर में पहुँच भी जाबो। अउ सारिका दीदी अउ भैया वही दे सामने सामने, आप मन ला दिखत भी होही सामने सामने। त चलो चलथन मूवी देखे बर, डार्लिंग प्यार झुकता नहीं। मस्त मजा आथे वैसे। ए ला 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 ला। ए, गाड़ी पार्किंग के जगह म आगे हन अंदर। त फाइनली हमन पहुँच गेन संगवारी हो, लेकिन पहुँचे के बाद का होइस ओला मैं आप मन ला बता देथों। हमन पहुँचे हन त पूरा हाउसफुल रहिस हे, टिकट पूरा बिक चुके रहिस हे, हमन मन के लिए कोई भी टिकट नहीं रहिस हे। ओकर बाद एक चमत्कार होइस हे, देखो ये चेक चेक वाला शर्ट पहिने हे ना, ओ भैया हा वो चार टिकट खरीद चुके रहिस हे, लेकिन वो अपन टिकट ला हमर मन करा बेच दिस हे, त हमन खरीद लेन, काबर कि ओमन पांच लोग रहिस हे और टिकट चार रहिस हे, त ओमन हा नहीं जान करके ओमन नेक्स्ट वाला शो ला देख लेबो करके टिकट ला हमर मन पास बेच दिस, त हमन ला मूवी के टिकट मिल गे संगवारी। हन अंदर हमन फाइनली पहुंच चुके हन। अब मैं बहुत दिल गार्डन गार्डन हे मोर तो। अउ ये देखो मूवी डार्लिंग प्यार झुकता नहीं। त फाइनली हमन पहुंच चुके हन थिएटर के अंदर में संगवारी हो, टिकट मिल गे हमन ला, त देखे ला मिल गे शो, नहीं त हमन ला वापस जाए ला पड़तिस। लगथे वो टिकट हमरे इंतजार करत रहिस हे। त मूवी स्टार्ट हो चुके हे, देख सकथो। त संगवारी हो, ओकर बाद ये सीन में दिखत हे ना, वो दिशा हरे मोर बुआ के बेटी, जो रेड कलर के टी शर्ट पहिने हे। त चलो पिक्चर के मजा लेथन संगवारी हो, अउ देखथन मूवी ला। त संगवारी हो, देख सकथो, हीरो हा के एंट्री हो हे रियल में। हो दे, ए दे हीरो आए हेबे अपन, मन कुरैशी खुद आए हेबे प्रमोशन करे बर, आप मन देख सकथो। जय छत्तीसगढ़। झुकता नहीं। ये तो बड़ा बेकार आदमी है यार। त मूवी चलत रहिस, ओकर बीच में आप मन देखे हो, हीरो आए रहिस अपन मूवी के प्रमोशन करे बर। अउ ये देखो हीरोइन, अभी मूवी के लास्ट आ चुके हे संगवारी हो, अउ एक ठो गाना चलत हे, ओकर वीडियो मैं थोड़ा सा बनाए। अउ मूवी अब दी एंड भी होगे, मैं थोड़ा थोड़ा से वीडियो बनाए रहूँ। मूवी के वीडियो बना के कैसे करथों, आप मन थिएटर में जाहू पिक्चर ला पूरा देखे बर, तभे तो अच्छा लगही। मोर वीडियो में तो वैसे भी दिखा नहीं सकों मैं हा ओरिजिनल वॉइस के साथ, ओला म्यूट करके ही दिखा सकथों। तब तो हमर मूवी छूट चुके हे, देख सको कितना भीड़ रहिस हे, एक भी सीट खाली नहीं रहिस, पूरा हाउसफुल रहिस हे। वो तो अच्छा होगे कि हमन ला टिकट मिल गे, नहीं तो फिर मन ला उदास करके जाए ला पड़तिस। त चलो, आप मन ला बाहिरे में मिलथों संगवारी हो। अभी हमन ह मूवी देख के निकल चुके हन। मूवी अभी खतम होगे, अच्छा लगिस हे मूवी ह, मस्त मजा आइस हे। त अउ तोला कैसे लगिस? अच्छा लगिस हे? अच्छा है, मस्त। शाम हो चुके हवे, काबर कि हमन 1:30 बजे वाला शिफ्ट में गे रहेन ना, तो शाम हो गए अभी मूवी खतम होत होत तक। त आपो मन ह आहू पिक्चर देखे बर, नहीं आहू ते मन ह। त चलो, एकरा हमर मन के होवत रहिस हे फोटोशूट वीडियो, त फोटोशूट वीडियो हो गे। त चलो संगवारी हो, चलथन आगे हो। अभी हमन चलत हन। त संगवारी हो, अभी हमन आए हवन एयरपोर्ट, माना एयरपोर्ट में घूमे बर। त हमन ह, ये देखो पूरा लोकेशन आप मन ला दिखात हों मैं ह। ये देखो, त हमन अभी लगातार 4 दिन हो गए हमन ला घूमत घूमत, वैसे मजा आत हमन ला घूमत घूमत, बहुत बहुत मजा आवत हे। आप मन ला दिखात हों, चलो। ये देखो, है ना जी, मजा आत ना? मजा आथे, मोर मयारू घुमात हे। अउ कहाँ जाबो? यहाँ पास है ना, इधर का आप लोग देखो। ये दे पूरा लोकेशन ला दिखात हों मैं आप मन ला। देखो। ये देखो। सब जे मन ला कहीं कहीं जाना है ना, वो सब जाने वाला मन हेबे, हमन ला कहीं जाना नहीं है, मतलब बस ऐसे घूमे बर आए हैं। देख सकथो, फोटो शूट चलत हे करा, दीदी अउ भैया के फोटो शूट हे दे। अभी शाम के बेरा हो चुके हे, दिन ढलत हे संगवारी हो, देख सकथो एदे। त चलो आप मन ला मैं ह बैक कैमरा से अच्छा से दिखा देथो, वीडियो में करके दिखात हो। ये देख सकथो कितना खूबसूरत लोकेशन दिखत हे, नज़ारा दिखत हे। अउ मैं तो यहाँ पहली बार आए हों संगवारी हो माना कैंप में। अउ आप मन ह कोन कोन आ चुके हो यहाँ, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन ह कोन कोन मन ह माना के हरो मोर सब्सक्राइबर, तहू ला बताहू मोला कमेंट करके, ओकर जरिए से मोला पता चलथे आप मन ह कि कोन से जिला के हरो, कोन से शहर के हरो, कोन से गांव के हरो, ए पता चलथे मोला। त आप मन ह माना के होहू अउ आसपास के, ते मन भी कमेंट करके बताहू। हमन तो पूरा घूम चुकेन, त अब चलो चलथन अउ कोई दूसरा जगह घूमे बर। घूम के आ गेन हमन हा ओती बर ला संगवारी हो। अब कहाँ जाबो जी, ये बताही कहाँ जाना है? अब खाने पीने के लिए जाएंगे। हाँ, भूख लागत ना, बहुत टाइम भी हो गया, खाना वाना भी नहीं खाए हन, तो चलो खाते हैं कुछ संगवारी हो। चलो। तो चलो वहीं मिलथन। चलो। संगवारी हो, अभी हमन आए हन मॉल घूमे बर, अउ कौन सा मॉल है वहू ला मैं बता दूँ अभी आप मन ला। अउ देख सकथो कितना खूबसूरत लाइटिंग हो है यहाँ पास। तो चलो वीडियो में बने रहो संगवारी हो। अभी हमन आ चुके हन संगवारी हो, मैग्नेटो मॉल आ चुके हन अभी हमन। त चलो मैग्नेटो मॉल घूमथन, आप मन ला दिखाओ। देखो, देख सकते हो, आज तो पूरा घूमना ही घूमना हो गया सब तरफ का, घूमे में मजा आ गया। जय बजरंग बली, जय बजरंग बली। देखो बजरंग बली उड़ावत हे पहाड़ ला धरे, जड़ी बूटी संजीवनी बूटी लाए बर पहाड़ ला धरे रहिस ना। ओ राम भगवान, देखो कितना सुंदर डेकोरेशन होए रथे। यहाँ आप मन ला दिखा देथों मैं। देखो, देखो, देखो संगवारी हो। नीचे जाओ था, नीचे। हमन अभी गेम पॉइंट में आहन, एती पूरा लइका मन के गेम हेबे, देख सकते हो गेम खेलत हे लइका ह। ये भी गेम हरे, पूरा गेम हे ती। ये कौन सा गेम हरे? फ्री फायर लगथे तो। देखो संगवारी हो, एकर मन फोटो शूट करवात हे, माने दोनों भाई फोटो शूट करवात हे। संगवारी हो, त हमरो मन के थोड़ा फोटो शूट हो जाए दोनों देरानी जेठानी के। ए फ्री फायर वाला बंदूक के साथ, गेम वाला बंदूक हरे फ्री फायर के। और लइका मन के इहाँ एक से एक गेम हवे, आप मन ला दिखाहूँ, वीडियो में बने रहो। चलो, ये देख सकथो, तो एमा ये सब गेम ह तभे चालू होथे जब एमा पैसा डालथे या फिर अपन कार्ड ला वो करथे, त फिर अपने आप वो गेम ह स्टार्ट हो जाथे। तो इतना सारा लइका मन एदे गेम खेलत हवे, सब लइका मन ह। त चलो, वीडियो में बने रहो संगवारी हो, आगे भी देखो। अभी हमन ह एती गेम वेम खेली का, उला देखत हन, गेम वाला पॉइंट में लइका गेम खेलत हे, देखो। ए दे। कौन सा गेम खेलत हे? त ए देखो संगवारी हो, इतना सारा गेम हे यहाँ, बहुत सारा गेम रहिस, सब गेम अलग-अलग रहिस हे। अउ ए गेम ह लइकच मन ला समझ में आए, काबर कि ये लइका मन के गेम हरे, हमला तो समझ में नहीं आइस, समझे के कोशिश भी करे हन। अउ वैसे जो चीज में इंटरेस्ट रथे ना, उही चीज ह समझ में आथे। त देखो, ये लइका गेम खेलत हे, ओला मैं देखत हव, पानी से का चीज ला निशाना लगात हे, ओमा से पानी निकलत रहिस हे, उही ला मैं देखत रहेंव। त चलो, अब वहाँ से निकल गेन हमन ह गेम वाला वो से, काउंटर से, अउ दूसरा तरफ आ गे हन, अउ घूमथन आगे तरफ अउ देखथन। त चलो संगवारी हो, वीडियो के मजा लेव अउ वीडियो में बने रहो। लिफ्ट के इंतजार होवत हे नीचे जाए बर। नीचे आए। आगे गए क्या? नीचे जात हे ना मन। नीचे जात हे। नीचे। एक मिनट, कार को देख रहा है, उधर को मार रहा है। कार में अवॉइड में है। यहाँ बैठते, यहाँ करता था। नीचे, नीचे। चलो, डाउन। कहाँ? देखो, राम सीता, राम जोड़ी, हमरे मन असन ना जी, हमू मन राम सीता हरन का। अति अउ राम सीता हे, आगे ती अउ। अभी हमन चलबो। संगवारी हो, त अभी हमन जाथन KFC कुछ खाए बर, काबर कि सुबह से निकले, बहुत टाइम से कुछ खाए भी नहीं है। त चलो चलथन। पेट पूजा हो जाए, है नहीं? भूख लगा था ना? खा लेथन, तब थोड़ा अच्छा लगे। काबर कि बहुत टाइम हो गया, कुछ खाए ही नहीं है। तो अब खाना खा पी डरे, अब जात हन, कहाँ जाबो? D-Mart। हाँ, D-Mart जाएंगे, थोड़ा शॉपिंग करेंगे। उसके बाद हमन अल्पीस बिरयानी जाबो, जो बहुत फेमस है रायपुर में। आओ। संगवारी हो, हमन मॉल ला पूरा घूम डरेन, ओकर बाद हमन अभी कहीं अउ जाने वाला हन, लेकिन मैं वहाँ वीडियो शूट नहीं करे हूँ। त चलो, आप मन ला सीधा मिलथो मैं ह। त संगवारी हो, अभी हमन घूम फिर के, कितना बजे थे रात ह? 10:30 बज चुके हैं रात के, और घूमना फिरना बहुत ज़्यादा हो गया हमन ह। अभी बहुत सारा जगह ला घूम फिर डरे, वीडियो शूट नहीं होए वहाँ सबके। त अभी अपन आ चुके हैं खाना खाए बर। एदे दीदी भी है, खाना खाए बर आ गए मेरे। अब खाना खाबो, ओकर बाद सीधा घर निकलबो खाना खाए के बाद। त मोर वीडियो यहीं तक है, कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू, लाइक कर दूहू, शेयर कर दूहू। त चलो मिलहूँ मैं एक बार नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।